जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज के वीडियो में हम देखने वाले हैं सीगे चैनल से डबिंग वीडियो। अब डबिंग वीडियो कैसे रथे, आप मन घलो जानत हव, तो चलो पहले हमन ये वीडियो ला देख लेथन, ओकर बाद वीडियो के बारे में बात करबो। सारा देश नरक की खाई में झोंका जा रहा है और ये साला पूछता है, का साबुन चुपारथस गोरी? तोर मया के मारे परदेसी मया नइ हे राजा। लोर गे रे। मोंगरा, मोंगरा गा मोंगरा, मोंगरा राजा, मोंगरा। चल भाग बे। दबा रे बल्लू। कोन जगह ल मारिस बिच्छी? 1 रुपया अंडा वाली। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले। सुपर डोलत हे जी। गोबर ला झन छू। डौकी नखरा वाली। मोर कुर्ता ल कांच दे, मोर चड्डी ल कांच दे। अरे अउ नइ हे रे कोनो? हाबे मालिक। बने गाबे रे भाई। अरे भैंसा कतनो छुही ला चुपर ले, गोरा नी हो जाए। फेंक बे एला। अरे बॉडी तो एक ठन गोल्लर के घलो बने रथे, थोथना सुवारत होना चाहिए बाबू रे। ओकरे सेती एला चुपर। नाचा पार्टी वाले क्रीम ला। अरे अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, 2 मिनट में छक्का हो। अई कहाँ जाबे रे? देखो संगवारी हो, टूरा निपट गे। मोर बहिनी हरे जी, माँ कसम। भाई ये मोर काम आही रे। हेलो, गाय गरवा के ठीक हे तोर घर? ददा, भाई, गोबर खरीदी वाला हरस का जी? सोच भाई बतायल के हो ना तोला। ये ददा, भाई, चारे ठिन गाय गरवा हे रे मोर करा। अउ एक ठन बछिया। ओ धौरी गाय तोरे घर के हरे नहीं? अरे हाँ भाई, मोरे हरे जी। का हो गे ले बता? तोर ऐसी तैसी। हाँ? का हो गे जी तेमे? रात भर पूरा मोर खेत ला चरे हे। गुरुवार के पता चलही कि तोर गरवा अभी तक तोर कोठा म नी ओइले हे। शुक्रवार के जानबे कि खेत के धनिया कैसे बोआत हे। शनिचर के पूरा गांव भर म हाका पर जही। तहान इतवार के डायरेक्ट बैठक। कोन अस रे तेहा? कोदू। तो आज मैं तुहर मन के बुद्धि ला टमरे के प्रयास करहूं। हाँ, त कुछ भी सोचो तुमन हा, तुहर माइंड में जो भी चलत हे, किचिर कतर, जतर कतर, कुछ भी। होर, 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 था बात मैडम, का दिन रात मोमोज अउ गुपचुप के बारे में सोचथस, कुछ अलग सोच जी। ऐसे का? मैं जे हिसाब से टमरत हूँ दीदी, तेह ना कोई एकदम खसवाहा वाले जानवर के बारे में सोचत हस। Oh my God! आगू देख, आगू देख अब। मैं हा तो नहीं जानत कदे खसवाहा जानवर के बारे में सोचे हस, लेकिन एक काम करते हैं बहनी, तै जो भी जानवर ला सोचेस ना, ओला उत्ता धुर्रा अपन मन में बफलत रहा। हे, लागथे टमाटर ही। हाँ, बोलते जा। Repeat, repeat, repeat. मोर डौका, मोर डौका, मोर डौका। ये तत्ता। तते भैया सोचे रहे हो, दादा, दा। माई डेंजर भाई। अब मैं हा तो आई फ्लू वाला हरों त चश्मा लगाहूं, अब ते कैसे टमरबे? हे, बिल्कुल टमरबो ना जी, तहूं हा जे सोचे हस ना ओला उत्ता धुर्रा अपन मन में बफलत रहा। हाँ, बफलते रहा। भैया का ते हा एक ठक गाना के बारे में सोचे हस? चटनी मा खाहूं। Yes, you're right. मैं मेड़वा डौका नो हवों, चटनी मा खाहूं। चीर दे, फाड़ दे, सिस्टम ला आगी लगा देते, मोर माइंड ला चाट डरे। Thank you. अगर तुमन ला हमर होटल में खाना हे, त तुमन ला कहे लागही। चलो कहो, पिज्जा बर्गर जिंदाबाद, पिज्जा बर्गर जिंदाबाद। जिंदाबाद, पिज्जा बर्गर जिंदाबाद, पिज्जा बर्गर जिंदाबाद। ओए, पिज्जा बर्गर जिंदाबाद। अब बोल, मैगी नूडल जिंदाबाद, मैगी नूडल जिंदाबाद, मैगी नूडल जिंदाबाद, मैगी नूडल जिंदाबाद। ओए, मैगी नूडल घलो जिंदाबाद। अब बोल, बासी चटनी मुर्दाबाद। चुप बे डोकरा, चुप बे डोकरा, चुप बे डोकरा, चुप बे डोकरा। ओए, तुंहर मैगी नूडल जिंदाबाद हे त हमला कुछ नहीं खजवात हे, फेर हमर बासी चटनी जिंदाबाद रहिस, जिंदाबाद हेबे अउ जिंदाबाद रही। ओए, बासी चटनी जिंदाबाद, चीला फरा जिंदाबाद, ओए, ठेठरी खुरमी जिंदाबाद, डौका रोटी जिंदाबाद, छत्तीसगढ़िया जिंदाबाद। ओए, ज्यादा बकर मत कर। ओए, नहीं खान बे तोर होटल में। वाह, नुका वालैया, नुका वालैया। मजा नहीं आ रहा है। बजा रे। त संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कइसे लगिस, मोला कमेंट में बताओ। अउ मोला बहुत अच्छा लगिस, मतलब पता है, ये वीडियो मोला बहुते अच्छा लगथे। डबिंग वीडियो, मतलब कइसे कइसे डबिंग करथे, ये मन जाने का बहुत अच्छा, बहुत अच्छा लगिस डबिंग वीडियो। आप मन ला कइसन लगिस, तेला कमेंट में बताओ। अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलव। तो संगवारी हो,